आदेश ये रहल कि आज राजा जी के कोरवे में बिहान होखे दी। सुमरन गावत गनी हतावने बेर से वहां के रट तनी के गीत होखे के चाहिए एकदम बिल्कुल उहे होई जौन रौरा चाह जान चाहिए एगो औरत के एगो मेहरारू के अच्छा एगो लड़की के नए नए गावना भइल बा। हां मरद से ना गदहा से हम जी मुर्गी से अंडा बिटरत ले जन जाई जो लड़की के नए नए गावना भइल बा। पहले के रात के दिन के बात हो। ओकर राजा जी ओकरा लगे गइल बाड़े लड़की कहती का हे भगवान प्रभु हे प्रभु हे जगन्नाथ प्रभु जगन्नाथ दया कीजिए अतना दिन से हम मन में लालसा लगौले रहनी हो कि आज न तकाल तई हमार होखबे करी है आज न तकाल त हमार होखबे करी है हो जाए रौरा कृपा कइनी रौरा तकनी जे हो गइले उ घरी नियरा गइल बा कौन पापा जी आप जाइए। लड़कियां कहती का कि जौन हम बात खाती लालसा रखले रहनी जौन हमरा मन में लालसा रहे आज रौरा पूरा कर दे हनी। हे भगवान रौरा से 10,000 के प्रार्थना बाटे कृपा करिए प्रभु कृपा करी अपन दया बरसाई कि आज के रात रहे दी सुबह हो खई मत हो कि बिहान के प्रोग्राम फेल हो जाए। औरतिया कहतिया का तनी बैठ जाइबू बैठ हो अपना राजा लग बैठो जी अपना राजा जी के लगे ₹12 से राजा अरे देवरोल बालू देवर का औरतिया ठंडा में के लगे मर्दा गइल बा औरतिया ठंडा भगवान से गोहरावतिया कहतिया का दिया कि आज आज पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमार अंग अंग गुलाल नियन खिलल बाबा और बना के हे भगवान ए कि सुनी सुनी भगवान जन बिहान होके कि सुनी सुनी भगवान जन बिहान होके का तय बे राजा जी के देखी तो के कहेला जे बूढ़ हो गइला पर बूढ़ लोग के प्यार ना होला बहुत बा उम्र रहेला 55 के हां बाकी मन रहेला बचपने के हां प्यार होला प्यार होला लेकिन केहू शक ना करेला उम्र देख के औरतिया कहतिया का पापा जी कि आज पहिला मिलन सजनी के सजनवा पहिला मिलन सजनी के सजनवा आगे आगे गुलाल नियन खिलल बाबा तनवा आगे गुलाल नियन खिलल बाबा सुन सुनी भगवान
मामा मुझे इसका गम नहीं कि बदल गया जमाना। जमाना मेरी जिंदगी है तुमसे कहीं तुम बदल ना जाना। ये कुल सर ह कोतर के सर को हतनी चुटकुला कोतर चुटकुला गाना गावत सर कहतनी कि सर के मुंह में बांस करतनी। ओकरा से कहतर सुब्रन से एगो चुटकुला कहतर चुटकुला गीत अल्लाह गाओ अल्लाह तोरा गाना गावे सर कहीं तो तनी बढ़िया से कहीं कि लोग के समझ में आओ। रौरा साझा से अभी लगौनी हो लेकिन केहू के कुछ समझ में ना आइले जे का गावतनी। यहाँ गावत रंग रेस्टे पर होते कहां गई आ कहाँ चल गनी कलाकार के मतलब भी ना भूल हमनी के बेरिया भाग जाते कि स्टेज पर से उतर के चले जाइए। गइल बाने पाउच मारे अच्छा हाँ ना तो वहाँ के बेरो हो गइल बटे। खाए के टाइम औरतिया कहतिया का का कहतिया हम जमना दिन खती इंतजार करत रहनी कि उ घड़ी अब आई तो अब आई। हे भगवान रौरा कृपा से तो उ दिन आ गइल बा। आ गइल बा औरतिया कहतिया का कहतिया राजा जी के हाय हाय उठ जब साथी राजा जी के लड़किया कहतिया का कि जौन पहले हमनी के फोन से बात होखे ए बाबा उतना बढ़िया ना लागे। ए पंडित जी हे भगवान रौरा कृपा से आज हमनी के मिलन भइल बाटे। अरे दैया हो दैया जौन की फोन पर मजा ना आवे उ आज आ जाए। अरे बाप रे बाप राजा जी के मथवा पे उठ जब साथी राजा जी के मथवा पे उठ जब साथी राजा जी के मथवा पे उठ जब साथी राजा जी के मथवा पे और का हर भुकुर भुकुर बारी हमारा दिलवा के बंधरी हमारा दिलवा के बाती भुकुर भुकुर बारी हमारा हमारा दिलवा के बाती। बड़ी बड़ी पुरस्कार हमरा हरिंदर भैया के तरफ से मिलल। चरण पर लगत हार्दिक अभिनंदन रहे। दूरे से रहे दूरे से जब उनकरा मिल गला त तोहरो मिल गला रख लेवे के चाहिए तहरा रख ला ले चली हा रख ला काम में आई। गौरी एहे, गौरी तेरा दोनों बहन के आज बिनाई दौरी ले ला ना औरी ले लाउरी औरतिया कहतिया का कहतिया कि आज लाभ के दरियावे में नेहान हो खती आज लाभ के दरियावे में नेहान हो तो यह बेरा
लेकिन एक लाइन हमारे बहुत सुंदर नाल वादक मितेंद्र जी, हाँ मृणाल जी, इनके लिए कहना है क्या क्या कहना है निर्नाल जी के ये लिए? कह रहे हैं कि बदला बदला से लगते हो, क्या बात हो गई क्या बात हुआ? खाली भंडारी के सिर पर के कि बदला बदला से लगते हो, क्या बात हो गई? क्या बात हो गई? यही रह जा हर पगले ओए पकले। शिकायत हमसे है या किसी और से बात हो गई? आय, हर पर सपाट मारो। क्या रे मेहरिया, सुनने बने थे इंस्टाग्राम चला जिसका। आपके लिए एक और कहना है, क्या कहना है? हम ना जाननी कि तोहार कौन मजबूरी रहे, रहे ए मृणाल जी, हम ना जाननी कि तोहार कौन मजबूरी रहे, रहे हमरा से जुदा भइल के तोहर इतना जरूरी रहे। जरूरी है। अरे हम तो अभियो कुआर बनी तोहरे ला, तोहरे ला ए गौरी, कि हम तो अभियो कुआर बनी तोहरे ला, हम न जाननी कि तोहरा मुंह में राम और बगल में छोड़ी रहे। पैसा लो, पैसा लो। अरे दादा हो, ए जब ए जब बिना फीस के वकालत ना होई। जी मितेंद्र भैया बिना फीस के वकालत ना। हाँ अपन देला पैसा रोया मत। भालू चल चलिए छोड़ दे। अगर रौरा ऐसा ही एक गो शायरी पर रौरा अपन आशीर्वाद देत रहब न, हाँ, बुजुर्गों तो हम तो में रात में बोलते रह जाए, हाँ, हाँ। फरमाया मन मियाज बना रही। खलनायक। वाह, वाह। अरे तिया कहतिया का कि जब राजा जी लगे आई हैं आई है बुजुर्गों में मुस्कान जी, ये मुस्के फरमाया कान जी। रौरा के बताही के का बटे। हाँ, रो तो सब जानते बानी। रो तो जब राजा जी लगे आई हैं तब पहला खुशी जौन ना मिलल होई वो आज मिल जाई। कैसे? कैसे? रोवा गनगनाई पिया, कोरहट उठाई है। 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 अक्का मुस्कान जी के रूप से रमान कर जिया राजू, रूप संगीत जिया राजू जीरा हम जुरा दे। रौरा कहता के लगत नहीं जी। वाह वाह बहुत बढ़िया। मुंह सुखता। आरे रूप संगीत का हाँ, बापे बेटा, बापे बेटा। जिया राजू लास्ट में औरत ये कहती है का ये दुनिया की कि आज भर लाभ के दरिया में हार हो कि आज भर हर कुडू यार के आवो, आवो, आवो। परेशान हो अभी परेशान हो, हम परेशान हो के चाहते हैं। अच्छा तार तय बे राजा जी के करवे में बिहन हो